मज़मून फिज़िक्स क्लास 10 बाब 15 सबक 10 हिस्सो ॿियो रेज़िस्टरनि जो ॻंढापो कॉम्बिनेशन ऑफ रेज़िस्टर्स। अस्सलाम वालेकुम प्यारा ॿारो, सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार आउं आहियां सनाउल्ला महर। हिन वीडियो में जेको असां अॼु मौज़ू पढ़ंदासीं उहो आहे रेज़िस्टरनि जो ॻंढापो यानी कॉम्बिनेशन ऑफ रेज़िस्टर्स। प्यारा ॿारो, हिन मौज़ूअ खे शुरू करण खां पहिरीं असीं हिन मौज़ूअ जा सिख्या जा मक़सद सम्झंदासीं, पर हिन लेक्चर जा जेके सिख्या जा मक़सद आहिनि प्यारा ॿारो उहे बि असांजा जेको आहे साॻिया आहिनि। हिन जी पहिरीं पॉइंट में चवे थो अंडरस्टैंड व्हाट इज़ मीन्ड बाय सीरीज़ एंड पैरेलल कॉम्बिनेशन ऑफ रेज़िस्टर्स, यानी उहो सम्झंदासीं त रेज़िस्टरनि जो सिलसिलेवार ऐं मुतवाज़ी ॻंढापे जो मतिलबु छा आहे। ॿी पॉइंट में चवे थो डिफरेंशिएट बिटवीन सीरीज़ एंड पैरेलल कनेक्शंस बेस्ड ऑन करंट एंड पोटेंशियल डिफरेंस, यानी सिलसिलेवार ऐं मुतवाज़ी ॻंढापे में करंट ऐं मख़फ़ी फ़र्क़ जे फ़र्क़ खे जाचण। व्हाई वी स्टडी दिस, ही असीं छो था पढ़ूं। हिन जे लाइ चवे थो बाय स्टडिंग दिस वी लर्न हाउ मल्टीपल रेज़िस्टर्स बिहेव व्हेन कनेक्टेड इन डिफरेंट वेज। वी आल्सो एनालाइज and design practical circuits used in homes, industries and electronic gadgets and build a foundation for studying advanced electrical networks and power distribution। हिन चवण जो मतिलबु आहे त रेज़िस्टरनि जे ॻंढापे जो मुतालो करण सां असां उहो सम्झी सघूं था त मुख़्तलिफ़ रेज़िस्टर मुख़्तलिफ़ तरीक़े सां ॻंढिजण ते कीअं कमु कनि था, जीअं सिलसिलेवार ऐं मुतवाज़ी ॻंढापो। असां घरनि, कारखाननि, इलेक्ट्रॉनिक डिवाइसनि में इस्तेमालु थींदड़ अमली सर्किटनि जो तजज़ियो ऐं डिज़ाइन बि करियूं था ऐं वधीक तरक़ी याफ़्ता बरक़ी नेटवर्क ऐं बिजलीअ जी वर्श पढ़ण लाइ बुनियाद तयारु करियूं था। तो प्यारा ॿारो, हिन खां पहिरें वारे लेक्चर में असां कॉम्बिनेशन ऑफ रेज़िस्टर्स खे पढ़ियो हुयोसीं ऐं उन में असां जेको आहे त जेका कॉम्बिनेशन डिस्कस कई हुईसीं उहा हुई असांजी सीरीज़ कॉम्बिनेशन यानी सिलसिलेवार ॻंढापो। पर हिन लेक्चर में हिते असां जेको आहे त पैरेलल कॉम्बिनेशन खे डिस्कस कंदासीं, जंहिंखे असां सिंधीअ में चऊं था मुतवाज़ी ॻंढापो। हाणे हिन कॉम्बिनेशन खे असां कीअं सम्झंदासीं, इन खे सम्झण जे लाइ असांखे जेको आहे त हिकिड़े डायग्राम जी ज़रूरत पवंदी। सभ खां पहिरीं हिन डायग्राम खे ॾिसो प्यारा ॿारो, जीअं असां आसानीअ सां हिन कॉम्बिनेशन खे सम्झी सघूं। सभ खां पहिरीं ॾिसो त असां छा कयो आहे त असां वटि जेको आहे त टे रेज़िस्टर्स आहिनि, ठीकु आहे। हिकिड़ो आहे R1, ॿियो आहे R2, टियों आहे R3, यानी टिनी रेज़िस्टरनि जा जेके वैल्यूज़ आहिनि उहे मुख़्तलिफ़ आहिनि। उन खां पोइ छा कयो, असां इन टिनी रेज़िस्टरनि खे जेको आहे त बैटरीअ सां कनेक्ट कयो आहे। उन खां पोइ हाणे छा थींदो त करंट जेको आहे फ्लो थींदो पॉज़िटिव टर्मिनल खां नेगेटिव टर्मिनल जी तरफ़। पर जेकॾहिं असां हिन करंट जे फ्लो खे ॾिसंदासीं प्यारा ॿारो, त करंट जो जेको फ्लो आहे उहो हिन तार खां हीअं हलंदो हलंदे हलंदे जॾहिं हिन पॉइंट ते पहुचंदो त करंट छा थींदो, करंट जेको आहे त डिस्ट्रीब्यूट थी वेंदो। काॾे डिस्ट्रीब्यूट थी वेंदो, करंट जो हितां वारो जेको रस्तो हुयो उहो हिकु हुयो, पर जॾहिं हिन पॉइंट ते पहुओ त करंट खे फ्लो थियण जे लाइ टे रस्ता मिली विया। पोइ कुझु करंट पहिरें रेज़िस्टर ॾे वेंदो, कुझु करंट ॿिए रेज़िस्टर ॾे वेंदो ऐं कुझु करंट टे रेज़िस्टर ॾे वेंदो। तो अहिड़े नमूने सां करंट जेको आहे त उहो डिस्ट्रीब्यूट थी वेंदो ऐं उन खां बाद में वरी साॻियो करंट जेको आहे हिन पॉइंट ते अची करे गॾु थी करे पोइ वरी साॻियो उन बैटरीअ जे तरफ़ वापसि थींदो। पर हाणे हिते जेकॾहिं असां ॾिसूं प्यारा ॿारो करंट जे हिसाब सां, त करंट खे जॾहिं असां डिस्कस कयो होसीं सीरीज़ कॉम्बिनेशन में, त उन टाइम उन करंट खे जेको रस्तो हुयो उहो सिर्फ़ु हिकिड़ो ई हुयो, त हिकिड़े ई रस्ते सां जेको आहे त करंट फ्लो पियो थिए। पर जेकॾहिं असां हिते पैरेलल कॉम्बिनेशन में ॾिसूं था त करंट खे जेको आहे त फ्लो थियण जे लाइ, करंट खे गुज़रण जे लाइ टे रस्ता था मिलनि। हाणे इन करंट खे मद्देनज़र रखी करे, इन जे फ्लो खे मद्देनज़र रखी करे जेकॾहिं असां इन जी डेफिनेशन ठाहियूं त डेफिनेशन जेको आहे त कीअं ठहंदी, इन जे लाइ असां चवंदासीं, चए थो अ कॉम्बिनेशन इन विच द फ्लो ऑफ करंट हैज़ मोर देन वन पाथ इज कॉल्ड पैरेलल कॉम्बिनेशन, यानी अहिड़ो ॻंढापो जंहिंमें करंट जे वाकिरे लाइ हिक खां वधीक रस्ता हुजनि उनखे मुतवाज़ी ॻंढापो चइबो आहे। यानी करंट खे जेको आहे त हिकु रस्तो न आहे, करंट खे घणा रस्ता थी विया, हिक खां वधीक। पोइ जेतिरा असां रेज़िस्टर हिन में एड कंदा वेंदासीं ओतिरा रस्ता करंट खे जेको आहे त मिलंदा वेंदा। हिते असां जेको आहे त हिन डायग्राम में सिर्फ़ु टे रेज़िस्टर असां कंबाइन कया आहिनि, त हिन खे हिते करंट जे लाइ जेको आहे त टे रस्ता खुली पिया, ठीकु आहे। यानी फ्लो थियण जे लाइ हिन खे हिते जेको आहे त टे रस्ता मौजूदु आहिनि। इन करंट खे असां जेको आहे त मद्देनज़र रखी करे हीअ डेफिनेशन ठाही। उन खां बाद में हिकिड़ी ॿी पॉइंट ते डिस्कस कंदासीं, उहो आहे वरी वोल्टेज। हाणे जेकॾहिं असां वोल्टेज जी ॻाल्हि कंदासीं प्यारा ॿारो, त वोल्टेज लाइ असां ऑलरेडी डिस्कस करे आया आहियूं त जेकॾहिं कोई बि अप्लायंस या कोई बि डिवाइस
जॾहिं बैटरी सां डायरेक्ट कनेक्ट हुजे यानी उन जूं ॿई जेके साइड्स आहिनि उहे डायरेक्ट बैटरीअ जे पॉज़िटिव ऐं नेगेटिव टर्मिनल सां कनेक्ट हुजनि त बैटरीअ जो पोटेंशियल डिफरेंस ऐं उन डिवाइस जो या उन अप्लायंस जो जेको पोटेंशियल डिफरेंस आहे उहो सेम रहंदो। हाणे हिन केस में जेकॾहिं असां ॾिसूं त हिन केस में छा थो थिए, तव्हां ॾिसंदव त जेकॾहिं असां रेज़िस्टर 1 खे था खणूं त हिन जी हिकिड़ी जेका एंड आहे उहा डायरेक्ट बैटरीअ सां कनेक्ट आहे ऐं ॿी एंड बि असांजी जेका आहे त उहा डायरेक्ट बैटरीअ सां कनेक्ट आहे। ॿिए जेकॾहिं रेज़िस्टर खे ॾिसंदासीं त ॿिए रेज़िस्टर जी हिकिड़ी एंड जेको आहे त बैटरीअ सां कनेक्ट आहे, अहिड़ी तरह सां ॿी एंड जेको आहे बैटरीअ सां कनेक्ट आहे। उन खां पोइ टे रेज़िस्टर जे तरफ़ हलंदासीं त टे रेज़िस्टर खे बि ॾिसंदासीं त उन जूं बि ॿई जेके एंड्स आहिनि, ॿई जेके पासा आहिनि उहे डायरेक्ट बैटरीअ सां कनेक्ट आहिनि। हाणे इन जो मतिलबु छा थियो त इन्हनि टिनी रेज़िस्टरनि में जेका वोल्टेज आहे उहा साॻी रहंदी जेका असांजी बैटरीअ जी वोल्टेज आहे यानी पोटेंशियल डिफरेंस आहे। छाजे करे? उहो इन जे करे त इन टिनी रेज़िस्टरनि जूं जेके साइड्स आहिनि यानी इहे टई जेके रेज़िस्टर आहिनि इहे डायरेक्ट असांजी हिन बैटरीअ सां कनेक्ट आहिनि। हाणे जेकॾहिं असां वोल्टेज जी ॻाल्हि कयूं प्यारा ॿारो त वोल्टेज हिन टिनी रेज़िस्टरनि में छा थी रहे, सेम थी रहे। ठीकु आहे, हिते डिफरेंट कहिड़ी शइ आहे, डिफरेंट जेका शइ आहे उहा आहे करंट। बाक़ी वोल्टेज असांजी जेको आहे त हिन कॉम्बिनेशन में सेम थी रहे। हाणे वोल्टेज खे मद्देनज़र रखी करे जेकॾहिं असां इन जी ॿी डिफिनेशन ठाहिण जी कोशिशि कयूं त असां कहिड़े नमूने सां लिखंदासीं, इन जे लाइ चवे थो अ कॉम्बिनेशन इन विच द पोटेंशियल डिफरेंस अक्रॉस ऑल द रेज़िस्टर्स इज द सेम वाइल द करंट थ्रू ईच रेज़िस्टर is different is called a parallel combination। अहिड़ी कॉम्बिनेशन, अहिड़ो ॻंढापो जंहिंमें जेको आहे त पोटेंशियल डिफरेंस जेको आहे रेज़िस्टरनि जो उहो साॻियो रहे ऐं उन खां पोइ करंट जेको आहे उहो असांजो जेको आहे त हर रेज़िस्टर में मुख़्तलिफ़ हुजे। अहिड़ी कॉम्बिनेशन खे असां चवंदासीं पैरेलल कॉम्बिनेशन। ठीकु आहे प्यारा ॿारो। सो अकॉर्डिंग टू ओम्स लॉ, हाणे जीअं त असां ओम्स लॉ पढ़ी आया आहियूं त ओम्स लॉ जो फार्मूलो आहे V = IR। हाणे हिते जेका शइ असांजी डिफरेंट आहे उनखे असां हिते हाईलाइट कंदासीं, उनखे असां सब्जेक्ट बणाईंदासीं। डिफरेंट कहिड़ी शइ आहे? करंट आहे। हाणे करंट खे जेकॾहिं मालूम करणु चाहियूं असां त हर हिकु रेज़िस्टर में करंट केतिरो गुज़रे थो त उन जे लाइ असां ही फार्मूलो यूज़ कंदासीं, I = V/R। हाणे जेकॾहिं फर्स्ट रेज़िस्टर जी असां ॻाल्हि कयूं त फर्स्ट रेज़िस्टर जो जेको फार्मूलो थींदो उहो थींदो I1 = V/R1 ऐं सेकंड रेज़िस्टर जी जेकॾहिं ॻाल्हि कंदासीं त सेकंड रेज़िस्टर जो फार्मूलो थींदो V2 = V/R2 ऐं थर्ड रेज़िस्टर जी जेकॾहिं ॻाल्हि कंदासीं त उन जो फार्मूलो बीहंदो I3 = V/R3। ठीकु आहे प्यारा ॿारो। हाणे हिन फार्मूले जे तहत असां फर्स्ट रेज़िस्टर जो करंट मालूम कंदासीं, हिन फार्मूले जे तहत ॿिए रेज़िस्टर जो ऐं हिन फार्मूले जे तहत टे रेज़िस्टर जो। हाणे इन खां बाद में असां जेको आहे त डेरिवेशन कंदासीं ऐं कहिड़े नमूने सां जेको आहे त असां हिन पैरेलल कॉम्बिनेशन में असां इक्विवेलेंट या टोटल रेज़िस्टेंस मालूम करे सघूं था। सभ खां पहिरीं असीं टोटल करंट जी ॻाल्हि कंदासीं प्यारा ॿारो। जेकॾहिं असां सभिनी रेज़िस्टरनि में करंट मालूम करणु चाहियूं त कीअं कंदासीं, उन जे लाइ असां सभिनी रेज़िस्टरनि जो जेको करंट आहे उहो पाण में प्लस कंदासीं ऐं उन खां बाद में जीअं त करंट जे लाइ असां हीअ इक्वेशन ड्राइव कईसीं त I1 बराबरि हुयो V/R1 ऐं I2 बराबरि थींदो V/R2 ऐं I3 बराबरि थींदो V/R3 जे। उन खां बाद में प्यारा ॿारो हाणे जेकॾहिं असां हिते ॾिसूं त हिते का शइ असांजी कॉमन निकिरे थी। हा, कहिड़ी शइ आहे? उहा आहे असां वटि V। त हाणे हिते V असां जेको आहे त कॉमन था कढूं, तो V असां हिते कॉमन कढीसीं। बाक़ी हिते छा बचो? 1/R1 + 1/R2 + 1/R3। ठीकु आहे। उन खां बाद में हीअ V जेका आहे हिन V असां हिते कैंसिल आउट थी वेंदी। ठीकु आहे। बाक़ी असां वटि वैल्यू छा बचंदो? उहो बचंदो 1/R = 1/R1 + 1/R2 + 1/R3। या असां हिनखे हिन तरीक़े सां बि लिखी सघूं था त 1/RE = 1/R1 + 1/R2 + 1/R3। हाणे RE छा आहे? RE आहे असांजो इक्विवेलेंट रेज़िस्टेंस। यानी तो हिन फार्मूले जे तहत असां टोटल रेज़िस्टेंस पैरेलल कॉम्बिनेशन में मालूम करे सघूं था। उन खां बाद में हाणे कुझु की पॉइंट्स जे तरफ़ हलंदासीं। तो की पॉइंट में पहिरीं पॉइंट में चवे थो इन पैरेलल कॉम्बिनेशन नेट रेज़िस्टेंस ऑलवेज डिक्रीज। चवे थो त पैरेलल कॉम्बिनेशन में छा थींदो त जेका असांजी टोटल रेज़िस्टेंस हूंदी उहा डिक्रीज थींदी। जीअं त असां सीरीज़ कॉम्बिनेशन में पढ़ियोसीं त उन में टोटल रेज़िस्टेंस छा पई थिए? इंक्रीज पई थिए। त हिते छा थींदी? हिते डिक्रीज थींदी। उन खां बाद में सेकंड पॉइंट में चवे थो त नेट रेज़िस्टेंस इज ऑलवेज लोअर देन द लोएस्ट इंडिविजुअल रेज़िस्टेंस। चवे थो त जेका नेट रेज़िस्टेंस हूंदी उहा हमेशह जेको असांजो लोवेस्ट रेज़िस्टर हूंदो उन खां बि घटि ईंदी। हाणे मिसाल जे तौर ते जेकॾहिं असां वटि ही टे रेज़िस्टर आहिनि 6, 4 ऐं 2 ओम जो,
त अहिड़े नमूने सां जेका असांजी टोटल रेज़िस्टेंस ईंदी उहा ईंदी असांजी 2 ओम खां बि घटि। ऐं सीरीज़ कॉम्बिनेशन में असां छा पिया कयूं, सीरीज़ कॉम्बिनेशन में जेका रेज़िस्टेंस हुई उहा असांजी हिन वॾे रेज़िस्टर खां बि वधीक अचे पई, पर हिते छा थो थिए, हिते वरी घटि में घटि रेज़िस्टेंस खां बि असांजी जेका नेट रेज़िस्टेंस आहे उहा घटि थी वेंदी। ठीकु आहे। उन खां बाद में प्यारा ॿारो हींअर डिस्कस कंदासीं एडवांटेजेस ऑफ पैरेलल कॉम्बिनेशन खे। इन जे लाइ पहिरीं पॉइंट में चवे थो ईच अप्लायंस कैन बी टर्न्ड ऑन और ऑफ इंडिपेंडेंटली। तो चवे थो त असां कंहिं बि अप्लायंस खे, कंहिं बि डिवाइस खे जेको आहे त अलॻि अलॻि जेको आहे त ऑन या ऑफ करे सघूं था। उन खां बाद में सेकंड पॉइंट में चवे थो द वोल्टेज ऑफ ईच इलेक्ट्रिकल अप्लायंस इज द सेम एज द पावर सप्लाई लाइन। चवे थो त जेका पावर सप्लाई लाइन आहे उन में जेका वोल्टेज हूंदी ओतिरी वोल्टेज असांखे उन अप्लायंस खे मिलंदी जॾहिं असां उन अप्लायंस खे पैरेलल कॉम्बिनेशन में जेको आहे त पाण में कनेक्ट कंदासीं, यानी असांजी वोल्टेज ड्रॉप न थींदी। जेतिरी जेको आहे त मेन सप्लाई में वोल्टेज हूंदी ओतिरी वोल्टेज असांखे जेको आहे त उन अप्लायंस में या उन डिवाइस में मिलंदी। मिसाल जे तौर ते जेकॾहिं बैटरीअ जी वोल्टेज आहे 12 वोल्ट त उन बल्ब खे या उहा जेका एलईडी असां यूज़ कयूं था या जेको बि डिवाइस असां यूज़ कयूं था उन जी जेका वोल्टेज हूंदी उहा बि असांजी 12 वोल्टेज ई हूंदी, यानी जेका वोल्टेज आहे उहा ड्रॉप न थींदी। उन खां पोइ थर्ड पॉइंट में चवे थो इफ वन इलेक्ट्रिकल अप्लायंस स्टॉप्स वर्किंग ड्यू टू अ प्रॉब्लम द अदर अप्लायंस विल कंटिन्यू टू फंक्शन। चवे थो त जेकॾहिं को हिकिड़ो अप्लायंस कंहिं प्रॉब्लम जे करे, कंहिं मसइले जे करे बंदि थो थी वञे या ख़राब थो थी पवे, कमु नथो करे, त उन जो असर ॿिए कंहिं अप्लायंस ते न पवंदो। सिर्फ़ु उहो इंडिपेंडेंटली उहो हिकिड़ो ई अप्लायंस जेको हूंदो उहो वर्किंग न कंदो, बक़ायनि ते कंहिं बि क़िस्म जो को इम्पैक्ट न पवंदो। जीअं त असां सीरीज़ में डिस्कस कयोसीं त सीरीज़ में जेकॾहिं हिकु अप्लायंस ख़राब थींदो त पूरी सीरीज़ जो सीरीज़ जेको आहे त न हलंदी, पर हिन में ईअं न आहे। हिन में जेकॾहिं हिकिड़ो असांजो अप्लायंस ख़राब थो थिए त ॿियनि ते उन जो जेको असर आहे उहो न थींदो। तो प्यारा ॿारो उन खां पोइ हाणे ईंदासीं असीं वरी डिसएडवांटेजेस ऑफ पैरेलल कॉम्बिनेशन जे तरफ़। त इन जे डिसएडवांटेज में चवे थो द सर्किट कैरीज हायर करंट, इट इज लेस सेफ। चवे थो त ही जेको सर्किट आहे उहो वधीक करंट खणंदो आहे, इन करे ही सेफ न आहे। ऐं सेकंड पॉइंट में चवे थो इफ thousands of appliances or lamps need to be turned on or off at the same time, this method is difficult to apply। चवे थो त जेकॾहिं असांखे सवन में या हज़ारनि में जेको त अप्लायंसिस या जेके त लैम्प्स या लाइट्स जेको आहे त ऑन या ऑफ करणी हुजनि सेम टाइम में, त ही जेको मेथड आहे यानी पैरेलल कॉम्बिनेशन जेका आहे उहा हिते कमु न कंदी। ठीकु आहे। हाणे जेको आहे असांखे हंड्रेड्स ऑफ लाइट्स जेके आहिनि उहे किथे जेको आहे एट ए टाइम असां यूज़ कंदा आहियूं, उहो कंदा आहियूं। मिसाल तौर ते जीअं शादी हाल थी आहे या उन खां पोइ जेके असांजा ऑडिटोरियम्स थी विया, अहिड़े क़िस्म जा जेके हाल हूंदा आहिनि या जेके फंक्शन्स एरियाज़ हूंदियूं आहिनि उन में जेके असां लाइट्स लॻाईंदा आहियूं त उन्हनि खे कोशिशि कंदा आहियूं त असां सीरीज़ में रखूं। ठीकु आहे। उते असांजी जेका पैरेलल कॉम्बिनेशन आहे उहा कमु न कंदी। तो सीरीज़ में छा थींदो, सिर्फ़ु हिकिड़ो ई बटन हणंदासीं, ओवरऑल जेके असांजूं लाइटियूं आहिनि उहे ॿरी वेंदियूं, या हिकिड़ो ई बटन हणंदासीं सभई असांजूं लाइट्स जेके आहिनि उहे ऑफ थी वेंदियूं। पर पैरेलल कॉम्बिनेशन में ईअं न थींदो। पैरेलल कॉम्बिनेशन में असांखे हिकु हिकु लाइट अलॻि अलॻि ऑन या ऑफ करणी पवंदी। तो प्यारा ॿारो ही हुयो जेको आहे त असांजो अॼु जो टॉपिक। तो मूंखे उमेद आहे तव्हांखे ही जेको टॉपिक आहे उहो सुठे नमूने सां सम्झ में अची वेंदो। तो हिन टॉपिक खे हिते असां ख़तमु था कयूं। इंशाल्लाह नेक्स्ट लेक्चर में वरी असां नए टॉपिक सां गॾु मिलंदासीं। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।